मतलब का भी रेशनल एक्सप्रेशन हुजे तो उनके पाण लोएस्ट फॉर्मेट में कीअं कन्वर्ट कजूं त इनके कन्वर्ट करण जा माना ईअं सम्झ सिंपली ॿ मेथड हूंदा आहिनि ॿ तरीक़ा तोखे सम्झणा पवंदा ओके का भी रेशनल एक्सप्रेशन हुजे उनके पाण रिड्यूस कीअं कयूं ठीकु आहे उनजा ॿ या टे तरीक़ा हूंदा आहिनि थ्री मेथड्स ठीकु आहे थ्री वेज टू कन्वर्ट रेशनल एक्सप्रेशन into least form least या lowest ओके lowest form ठीक है त का भी पाण खे जेकॾहिं रेशनल एक्सप्रेशन मिलियल हुजे त उनजा कन्वर्ट करण जा टे तरीक़ा हूंदा आहिनि पहिरियों तरीक़ो हूंदो आहे पाण खे फैक्टराइजेशन सिखणी पवंदी ठीकु आहे फैक्टराइजेशन ऑफ क्वाड्रेटिक एक्सप्रेशंस या क्वाड्रेटिक पोलिनोमियल्स चलो पाण लिखूं था क्वाड्रेटिक एक्सप्रेशंस का भी असां वटि क्वाड्रेटिक एक्सप्रेशन हुजे त उनजा पाण फैक्टर कढी सघूं अच्छा ॿियो जो तरीक़ो हूंदो आहे टेकिंग LCM ऑफ पोलिनोमियल्स टेकिंग LCM असांखे LCM करणु अचे ऐं टियों जो तरीक़ो हूंदो आहे यूज़िंग अलजेब्रिक फॉर्मूला ठीकु आहे त ही टे तरीक़ा हूंदा आहिनि माना पाण खे फैक्टराइजेशन का भी क्वाड्रेटिक मिलियल हुजे एक्सप्रेशन त उनजा फैक्टर कढी सघूं ॿियो हूंदो आहे टेकिंग LCM असांखे LCM करणु अचे ऐं टियों तरीक़ो हूंदो आहे यूज़िंग अलजेब्रिक फॉर्मूला ठीकु आहे हाणे अॼु जी क्लास में सिंपल मां तोखे थोरो फैक्टराइजेशन क्वाड्रेटिक एक्सप्रेशन जी कीअं कढबी आहे उनजा फैक्टर्स कीअं कढबा आहिनि मां तोखे थोरो इहो सेखारियां थो हाणे लेट सपोज ॾिस का भी असांखे क्वाड्रेटिक एक्सप्रेशन गिवन हुजे त उनजा फैक्टर्स कीअं कढूं लेट सपोज का भी असांखे क्वाड्रेटिक लेट सपोज मां एग्जांपल खयो कि एक्स स्क्वायर माइनस 5x प्लस 6 जेकॾहिं हिन जा मूंखे फैक्टर्स कढणा आहे ठीकु आहे त फैक्टर कढण जो हिकिड़ो तरीक़ो यादि करे छॾ जेकॾहिं हिन जे आॾो को बि हिते वेरिएबल आहे कोफिशिएंट आहे लेट सपोज हिते 1 आहे तो पहिरियां तूं 1 खे हिन 6 सां छा कंदे मल्टीप्लाई सही उन खां बाद में हिन 6 जा कर फैक्टर जीअं एलसीएम कंदो आहियूं 6 जो हाणे 2 जी टेबल हिन ते घणा दफ़ा वेंदी 3 दफ़ा हाणे हिते बीह रह हाणे तूं सोच त छा 2 एंड 3 खे यूज़ करे मां ही 5 ठाहे सघां थो न, जॾहिं मां 2 एंड 3 खे एड कयां ऐं ॿई छा जा खणा नेगेटिव जा तो ही नेगेटिव आहे ओके त मां हिन खे कीअं लिखंदुमि पोइ हिनखे लिखंदुमि एक्स स्क्वायर हिन माइनस 5x जी जॻह ते हाणे छा लिखबो बसि हिन सां एक्स मल्टीप्लाई थींदो छा थींदो माइनस 2x माइनस एक्स प्लस 6 हाणे तूं इहो सोच त हिन ॿिनि मां का शइ अहिड़ी आहे जेका साॻी आहे नो सर आहे न एक्स साॻी आहे न अच्छा एक्स आ गया सर एक्स साॻी आहे त एक्स कॉमन वठ हाणे एक्स हिते ॿ हुया हिकिड़ो एक्स वियो त हिते हिकिड़ो एक्स बचंदो ऐं हिते एक्स हुयो हिकिड़ो उहो एक्स हलियो वियो त सिर्फ़ु छा बचंदो माइनस जो 2 बचंदो ऐं वरी हिन ॿिनि में ॾिस का अहिड़ो टेबल आहे जेको हिन ॿिनि ते लॻी सघे या का अहिड़ी शइ जेका कॉमन हुजे 3 3 वेरी गुड छो त 3 जो 3 ते टेबल वेंदो ऐं 6 ते बि वेंदो त हिते तूं माइनस 3 कॉमन वठ छा वठंदे माइनस 3 कॉमन माइनस 3 जो कॉमन वरितई 3 खे 3 सां डिवाइड कंदे आंसर ईंदो 1 माना हिते सिर्फ़ु छा बचंदो एक्स ऐं छो जो तो माइनस कॉमन वरिती आहे त ही साइन ऑटोमेटिकली चेंज थी वेंदी जेकॾहिं ही माइनस कॉमन वठंदे त ही प्लस वारी माइनस थी वेंदी जेकॾहिं हिते माइनस हुजे हा त हिते प्लस थी वञे हाणे वरी छा कंदे हिन 6 ते 3 जी टेबल घणा दफ़ा वेंदी आहे 2 दफ़ा 2 2 अची वेंदी ऐं हमेशह ॾिस जॾहिं तूं फैक्टर सही कढंदे न ही ॿई सेम थी वेंदा हाणे ये ॿई सेम थी विया त हिननि मां हिकिड़ो लिख ऐं ॿियो किथां ठाहींदे ॿियो हितां एक्स माइनस 3 विच वारे में सम्झाई ॻाल्हि हाणे हिन जा छा थी विया फैक्टर्स सही हाणे हिकिड़ो ॿियो ॾिस जेकॾहिं मिसाल मां चवां एक्स स्क्वायर प्लस 6x प्लस 9 त तूं हाणे हिन जा कीअं फैक्टर्स कढंदे त तूं अगेन हिन जा आॾो एक्स स्क्वायर जा आॾो कोफिशिएंट ॾिसंदे हिते कोफिशिएंट आहे 1 त 1 इंटू 9 ही थींदो 9 हाणे ॾिस 9 जो कर एलसीएम हाणे 9 त 2 जी टेबल त वेंदी कोन पाण 3 ॼणंदासीं 3 जी 3 टाइम ईंदी हाणे 3 ऐं 3 खे यूज़ करे मां 6 ठाहे सघां थो न जॾहिं ही बि प्लस जो खणा ऐं ही बि प्लस हाणे हिते एक्स अची वेंदो हिते बि एक्स थींदो एक्स स्क्वायर प्लस 3x प्लस
3x+9। हाणे हिन ॿिनि मां वरी हम्म कॉमन कढंदे x कॉमन निकिरंदी। हम्म x कॉमन वई त हिते बचंदो x प्लस ऐं x कॉमन वई त हिते बचंदो 3। वरी हिननि ॿिनि में ॾिसंदे त हिन ॿिनि में 3 कॉमन निकिरंदो, छो 3 जो टेबल 3 ते बि ईंदो, 9 ते बि ईंदो। हम्म 3 कॉमन वियो, हाणे 3 जॾहिं कॉमन वियो त 3 जी टेबल 3 ते हिकु दफ़ो, त 1 लिखिबो कोन, सिर्फ़ु x प्लस। हाणे 9 ते 3 जी टेबल 3 दफ़ो। हाणे ॾिस ॿई सेम थी विया, हम्म त हिते थींदो x+3 हिकिड़ो करे लिखंदे, ऐं ॿियो फैक्टर किथां ठहंदो, हितां विझां x+3। अलाई सम्झ। हम्म हाँ अहिड़े तरह सां हिकिड़ो ॿियो अञा करायां एग्जाम्पल। तव्हांजी मदद सां। हाँ जीअं तोखे थोरो ही समझ में अची वञे, पाण अॻियां प्रॉब्लम सोल्व कंदासीं 3.1 जा, त पोइ ही हुन में यूज़ हाँ कंदासीं, तॾहिं करे थोरी हिनजी तूं प्रैक्टिस कर, ठीकु आहे। चलो हिकिड़ो ॿियो पाण हम्म कयूं। हाणे लेट सपोज जेकॾहिं मां चवां 2x² प्लस 6x प्लस लेट सपोज 6। ओके, हाँ चलो हाणे हिते जेकॾहिं पाण हिनखे थोरो चेंज कयां, हिते मूं कयो 5x ऐं हिते मूं कयो, चलो 6 था कयूंसि, ठीकु आहे। छा हिते हम्म 3 करे। अच्छा हाणे ॾिस, हाणे जेकॾहिं हिनखे पाण सोल्व कयूं, त हाणे इहो तो हम्म हाणे छा कंदे, हिन जो हिते 2 आहे त 2 सां हिनखे मल्टीप्लाई कंदे छा थी वेंदो 6। 6 हाणे 6 खे कर फैक्टर, 2 जी टेबल 3 3 टाइम, ऐं 2 एंड 3 खे यूज़ करे मां ही 5 ठाहे सघां थो। हाँ हिते बि प्लस जो थींदो, हिते बि प्लस जो, हिते अची वेंदो x, हिते अची वेंदो x, त ही छा थींदो 2x² प्लस। हाणे ॾिस, हाणे हिते मां पहिरियां 2x लिखां या 3x लिखां। 3x 2x छो, छो जो हिते साढो 2 आहे न, हाँ तंहिं करे हिते मूंखे 2x लिखणो आहे ताकी मां कॉमन कढां। हम्म छा लिखंदुमि 3x, ऐं वरी लास्ट में बि हम्म 3। हाणे हिन ॿिनि मां कॉमन 2 कॉमन निकिरंदो, ॿियो x बि कॉमन निकिरंदो, हम्म ऐं 2 बि कॉमन वियो, x बि कॉमन वियो, त हिते 2 हलियो वियो, हिते 2x हुया त हिकिड़ो x बचंदो। x+1 ऐं हीउ ॾिस, हीउ जॾहिं पूरो, हा पूरो कॉमन वञे त हिते 1 बचंदो, हम्म ऐं हिते हाणे 3 कॉमन ईंदो, त 3 कॉमन वरिते हिते बचंदो x, ऐं पूरो कॉमन निकिरी वियो त हिते बचंदो 1, ऐं हीउ ॿई सेम थी विया। त हिते थींदो x+1 ऐं ॿियो फैक्टर कहिड़ो थींदो 2x+3। ओके ते वई ॻाल्हि इहा। हाँ त अहिड़े तरह सां तूं हुन फैक्टर करे, भली विच में नेगेटिव हुजे पॉज़िटिव हुजे, को मसइलो न आहे, तरीक़ो इहो अप्लाई थींदो, ऐं तूं फैक्टर्स आराम सां कढी सघीं थो। ओके, अच्छा हाणे हीअ जेके आहिनि, हीअ तोखे क्वेश्चंस प्रैक्टिस लाइ आहिनि, हीअ 4 क्वेश्चन तूं प्रैक्टिस लाइ कंदे। x² प्लस 10x प्लस 24, 2x² प्लस 10x प्लस 12, x² प्लस हिते था वञूं माइनस 7x 12, 2x² माइनस 7x प्लस 6। ठीक है, ये 4 क्वेश्चन तो या फैक्टर्स करने। ओके, ओके अच्छा उनका बाद में ॿियो तरीक़ो हुयो एलसीएम, माना पोलिनोमियल जेकॾहिं को गिवन हुजे त उनजो तूं पाण एलसीएम कीअं कढूं। मिसाल मां तो क्वेश्चन हीअं ॾियां 1/x-1 प्लस 2/x माइनस x+1। हाणे तो वैसे एलसीएम पहिरियां तूं हिननि जो कढियो आहे नंबर्स जो, है न, हीअं करे, बट हिते पाण कंहिंजो एलसीएम कंदासीं पोलिनोमियल्स जो, हाँ अलजेब्रिक एक्सप्रेशन जो एलसीएम कीअं निकिरजे। अच्छा हमेशह ॻाल्हि यादि कर, जॾहिं बि हिननि जो तोखे एलसीएम कढणो हुजे त उते पाण छा कंदासीं, पाण ॾिसंदासीं त हिननि ॿिन्हिनि में, हाणे हिते भली 3 बि हुजनि न, को मसइलो न आहे, बट हिते 2 आहिनि, पाण ॾिसंदासीं हिन ॿिनि में को कॉमन फैक्टर आहे। हाणे ॾिस, हीअ x-1 आहे, हीअ x+1 आहे, त ॿई डिफरेंट आहिनि, ॿई छा आहिनि, हम्म फैक्टर डिफरेंट आहिनि। जेकॾहिं ॿई डिफरेंट आहिनि त ईअं ॿई एलसीएम में अची वेंदा, ॿई छा में अची वेंदा, अच्छा एलसीएम। हा इहे हेठां अची वेंदा एलसीएम। हिकु मिंट मां हितां थो लिखां भला। ठीकु आहे, त इहे ॿई छा में अची वेंदा, एलसीएम में अची वेंदा, यानी x+1 x-1 हिकिड़ो, ॿियो थींदो x+1। ठीकु आहे, हाणे इहे ॿई एलसीएम, हाणे जॾहिं ॿई एलसीएम में अची वेंदा त क्रॉस मल्टीप्लाई, जीअं पाण नंबर्स कंदा आहियूं, हिनखे हिन सां मल्टीप्लाई 1 सां, ऐं हिनखे कंहिं सां मल्टीप्लाई 2 सां।
त ही 1 हम्म सां मल्टीप्लाई थींदो x+1, ऐं विच में ही वारी प्लस आहे त इहा विच में प्लस अची वेंदी, वरी 2 कंहिंसां मल्टीप्लाई थींदो x-1। हम्म हाणे फर्दर जॾहिं हिनखे सोल्व कंदे त 1 इंटू एक्स थी थींदो x, 1 इंटू 1 थी थींदो 1, ऐं प्लस 2 इंटू एक्स ही थींदो 2x, प्लस इंटू माइनस ही थियो माइनस, एंड 2 1 ज़ा 2, ऐं डिवाइड में ये ॿई सेम टू सेम अची वेंदा, x-1 x+1। हम्म हाणे हिन में ॾिस, ही x ऐं x ॿई जोड़ थी वेंदा, हम्म x ऐं 2x ॿई थी विया 3x, ऐं ही प्लस जो 1 माइनस जो 2 छा बचंदो, -1। माइनस जो 1, ऐं डिवाइड में, हाँ ॾिस हिकिड़ो त तूं फार्मूलो पढ़ियो हूंदो शायदि तोखे यादि हुजे, हिकिड़ो फार्मूलो हुयो त a माइनस बी a प्लस बी कंहिंजे बराबरि हूंदो आहे, x² और फिर हा a² माइनस b², है ना, ईअं ई हूंदो आहे न फार्मूलो, हाँ a माइनस बी a प्लस बी इक्वल्स टू a² माइनस b²। b²। हाणे इहो जेकॾहिं हिते फार्मूलो हणूं, हाणे ॾिस a माइनस बी a प्लस बी, त मां हिनखे बंदि कंदुसि, थींदो x² माइनस 1²। हम्म हाणे फर्दर हिनखे लास्ट स्टेप में लिखंदे त 3x-1 ऐं डिवाइड में थींदो x² माइनस 1 जो स्क्वायर 1 ई थींदो, त इहे जो आंसर थी वेंदो। हम्म आई ॻाल्हि सम्झ, इनखे चइबो आहे सिंप्लीफिकेशन करणु, सही आहे। हाँ अच्छा जेकर हाणे हिते टे बि हुजनि हा, लेट सपोज हाणे मां हिकिड़ो टिनि वारो एग्जाम्पल थो करायां, जेकॾहिं हुजे टे हुजनि हा, लेट सपोज मां चवां 4x अपॉन x-1 प्लस 7 अपॉन 2x+1 प्लस 3 अपॉन x+1, लेट सपोज हीअं। हम्म हाणे ॾिस टई डिफरेंट आहिनि, है न, टई छा आहिनि डिफरेंट, डन। जेकॾहिं टई डिफरेंट आहिनि त इहे टई छा में अची वेंदा एलसीएम, सही, हाँ टई अची वेंदा एलसीएम, टई एलसीएम अची वेंदा x-1 2x+1 हम्म ऐं x+1। हाणे मथे हम्म कीअं थींदो क्रॉस मल्टीप्लाई कीअं थींदो, ॾिस हिते x-1 आहे, है न, हम्म x-1 आहे, एलसीएम में ॾिसंदे हिते x-1 आहे, एलसीएम मां हिन में कहिड़ी शइ खुटल आहे, ॿ फैक्टर खुटल अथसि, है न, हम्म कहिड़ा कहिड़ा खुटल अथसि, हिकिड़ो ही फैक्टर खुटल अथसि, हिकिड़ो ही, बी। छो जो हम्म जॾहिं हिन में x-1 में ही ॿई फैक्टर अची वेंदा त ही ठही वेंदो न, हम्म है न, त हाणे हाँ इहो थोरो थोरो तोखे ॻाल्हि सम्झ में आई, मां छा थो चवणु चाहियां, हाँ मां इहो थो चवणु चाहियां त हिते x-1 फैक्टर आहे न, जेकॾहिं हिनखे एलसीएम जहिड़ो कयां, हिन जहिड़ो जेकॾहिं मां हिनखे कयां, ही हम्म जेको एलसीएम हिते कयो आहे हिन जहिड़ो, त इहो कॾहिं थींदो, हम्म जॾहिं हिन सां ही ॿई फैक्टर हुजनि, हाँ ऐं जॾहिं ॿई फैक्टर तॾहिं थींदा जॾहिं तूं हिननि ॿिन्ही फैक्टर्स खे, हिनखे ऐं हिनखे कंहिंसां मल्टीप्लाई कराईंदे हिन सां, वो अच्छा 4x। ॻाल्हाई सम्झ, हम्म ठीकु आहे, त हाणे पाण छा कंदासीं, हीउ जेको 4x आहे न, इन 4x सां ॿ फैक्टर मल्टीप्लाई थींदा, कहिड़ा, हिकिड़ो 2x+1 ऐं ॿियो हम्म x+1। हम्म हाणे जेकॾहिं हिते अचूं त हिन में ॾिस ही फैक्टर आहे, कहिड़ा ॿ खुटल अथसि, हिकिड़ो ही वारो खुटल x अथसि, माइनस हा, त मतिलबु हिन मथे 7 सां हाणे छा मल्टीप्लाई थींदो, x हिकिड़ो माइनस 1। ॿियो x+1, हाँ ऐं जेकॾहिं 3 सां ॾिसूं त 3 सां छा मल्टीप्लाई थींदो, x-1 2x+1। वेरी गुड, हाणे ॻाल्हाई सम्झ, यस सर। हाणे मथियो त सफ़ा सवलो आहे, तोखे मल्टीप्लाई करिणो आहे जस्ट, हाणे कीअं मल्टीप्लाई कंदुसि, 4x खे 2x सां मल्टीप्लाई कंदे छा थींदो, 8x²। वेरी गुड, अॻियां छा थींदो, 4x खे 1 सां त 4x, 4x। ठीकु आहे, हाणे इहो वरी मल्टीप्लाई कंदासीं x+1 सां, वरी अॻियां अच, 7 खे x सां कयूं त 7x, 7x 7 खे 1 सां कयां त 7, माइनस वरी इहो मल्टीप्लाई थींदो x+1 सां, इहो अॻियां कंदासीं, प्लस 3 खे x सां कंदे त 3x, 3x 3 खे माइनस -1 3। सां कंदे त -3, बाक़ी इहो अञा मल्टीप्लाई कंदासीं, सही आहे, हम्म अञा हेठि अच, अच्छा हिते ॾिस, हिते x-1 x+1 खे मिलाए करे मां लिखी सघां थो x² - 1, हाँ है न, हम्म त मां हिते इहो लिखी सघां थो x² - 1, ऐं ॿियो फैक्टर कहिड़ो बचंदो 2x प्लस, 2x-1। अच्छा हाणे जेकर थोरो हिनखे फर्दर सोल्व कयूं, हाणे ॾिस 8x² खे x सां मल्टीप्लाई कंदे त हम्म
छा थी वेंदो? 8x स्क्वायर 8x क्यूब। वेरी गुड, 8x क्यूब। वरी 8x स्क्वायर खे 1 सां कंदे त 8x स्क्वायर साॻियो थींदो। ऐं वरी 4x खे x सां कंदे त 4x स्क्वायर 4x स्क्वायर। वरी 4x खे 1 सां कंदे त 4x ईअं मल्टीप्लाई करणो वरी हिते ईंदे प्लस 7x खे x सां कंदे त स्क्वायर 7x स्क्वायर। 7x खे 1 सां कंदे त 7x। वरी -7 खे x सां कंदे त -7x। 7x वरी -7 खे +1 सां कंदे त -7 वरी अॻियां ईंदे प्लस 3x खे 2x सां कंदे त 6x स्क्वायर। 6x वरी 3x खे 1 सां कंदे त 3x। वरी -3 खे 2x सां कंदे त माइनस जो 6x। वरी -3 खे हाँ। +1 सां कंदे त माइनस जो 3 ऐं डिवाइड में साॻियो अची वेंदो। हम्म डिवाइड में अची वेंदो x² -1 ऐं मथे अची वेंदो 2x+1। हाणे मथे ॾिसंदे त कुझु अहिड़ा कॉमन फैक्टर्स हूंदा जिन खे तूं ऐड कंदे। मिसाल 8x³ जो ॿियो को बि पार्टनर कोन्हे, है न? इहो त अलॻि अची वेंदो 8x। हाणे ही x² आहे, ही x² आहे, ही x² आहे, ही x²। इहे सभई जोड़ थींदा। हाणे 8x² 4x² 12x²। हम्म 12x² and 7x² 19x²। हम्म 19x² and 6x² त 25x²। सही थी वियो। हाणे x² वारा थी विया। हाणे x वारा ही 4x आहे, ही बि x वारो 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 आहे। ठीकु है। ही हा ही 7x ऐं -7x ही ॿई कैंसिल थी विया। ठीकु है। बाक़ी तूं जोड़ करे वञ। हाणे ॾिस ही 4x आहे जंहिं ते मां ही टिक लॻायो आहे। ओके, टिक लॻाइण वारा ॾिस, इहो 4x ऐं ही 3x घणा थी विया? 7x। 7x हाणे 7x - 6x -7x -x। -x ठीकु है। माना x³ बि थी वियो, x² बि थी वियो, x बि थी वियो। हाणे अच नंबर्स ते। हाणे नंबर हिकिड़ो ही आहे, ॿियो ही आहे। ॿियो को नंबर कोन्हे, ॿियो को कोन्हे। चलो -7 - 3 घणा थी विया? -10 -7 -10 yes। ऐं डिवाइड में साॻियो अची वेंदो x² -1 ऐं ॿियो फैक्टर थींदो 2x+1। बस अॻियां तूं फर्दर हिनखे सिंप्लीफाई न कंदे हिते आंसर थी वेंदो। हम्म सही आहे। बट आहे सफ़ाई जी, थोरो बस स्टेप्स तोखे ख़बर हुजनि त हिन खां बाद में छा कबो, हिन खां बाद में छा कबो। हम्म क्लियर आहे हेसि ताईं? हाँ सर। चलो अॼु जो क्लास पाण हिते ख़तमु था कयूं, छो जो हिन जा मां तोखे प्रैक्टिस क्वेश्चन कुझु ॾियां थो। ये सॉल्व कंदे ताकि इहा तोखे ॻाल्हि समझ में अची वञे, पोइ तोसां डायरेक्टली वरी 3.1 ते अची वञे। 3.1 जा 2 क्वेश्चन असां सॉल्व कया आहिनि, 3 ते सॉल्व कंदासीं सुभाणे नेक्स्ट वीक में इंशाल्लाह। ओके। ओके सर। अच्छा, बाक़ी अॼु जे क्लास में मां तोखे हिन जा कुझु प्रैक्टिस क्वेश्चन ॾियां थो, इहे तूं सिंप्लीफाई करे मूंखे शेयर कंदे, बाक़ी हिन जो सॉल्यूशन मां तोखे शेयर कयां थो। ओके। हाणे ॾिस, हिन जो पहिरियों नंबर क्वेश्चन अथई, जेकॾहिं हुजे 2x+1 अपॉन 3x-1 प्लस 2x-1 अपॉन 4x+1 हिन खे सॉल्व करणो हुजे त तूं करे सघीं थो, है न? हिकिड़ो इहो क्वेश्चन थी वियो। ऐं ॿियो क्वेश्चन थींदो 4x+2 डिवाइडेड बाय x-1 प्लस 2x-1 अपॉन x माइनस 2x-1। ठीक है। ये ॿियो थी वियो। हाँ। टियों 4 अपॉन 2x+1 माइनस 7 अपॉन 4x+3 ऐं हिकिड़ो ॿियो 2 अपॉन x+1 प्लस 3x अपॉन x-1 प्लस 7x अपॉन x+3। सही है। ये 4 क्वेश्चन ही वारा, 4 मथियां वारा, ये तुंहिंजो होमवर्क आहे, ये तूं सॉल्व करे मुझे शेयर कंदे। फिर नेक्स्ट वीक में इंशाल्लाह 3.2 खे ख़त्म कंदासीं, पोइ वरी अॻिते हलंदासीं। हाँ ठीकु है। ओके सर। बाक़ी हिन जो मां जेको PDF आहे तोखे शेयर कयां थो। ओके सर। ओके, अल्लाह हाफ़िज़। अल्लाह हाफ़िज़।